पूजन विधि केर बरस दी चालीसा यानी तपस्या काल राख बुधवार लगिन सुसमाचार संदेश फरवरी महीना के 17 तारीख 2021। सुसमाचार पाठ संत मत्ती के लिखाल अध्याय 6 वचन संख्या 1 से 6 और 16 से 18। यीशु अपन चेला मन के कहलाइन, खबरदार रहबा, आदमी मनक आगे देखाई हुए लेकिन धर्म करम ना करबा, नी तो अपन स्वर्गीय आबा के इनाम से बुचेक जाबा। जेखन तोहरे दान देवाल तो इकर बारे डिब डिबी ना फिटवाबा। बड़वारी मान सभा घरे और डहर लई स्नेह करते रहें, जेकर से आदमी मान वो मानक बड़ाई करो। मैं तोहरे मन के सत्य कहत हूँ, वो मन अपन इनाम पाई चुई खाए। मगर जेखन तो दान देविस तो तोर लेंगा हाथ ही ना जानोक कि तोर भटकिया हाथ का करा थे। तोर दान अनजान में रहो और तोर आबा जे सोप कोनो के देखे तो के इनाम देवी। बड़वारी मन यार बिनती ना करबा, उमान सभा घर में और सड़क चौक लई ठड़ाई के बिनती करे बेस पे त्यान, जेकर से आदमी मान उमान के देखो। मैं तोहरे मन के सत्य कहत हूँ, उमान अपन इनाम पाई चुई खाई। मगर जेकन तोय बिनती करिस तो अपन कोठरी में जाई के दूरा ढपाई ले और अनदेखार में अपन आबाठीन बिनती कर, तोर आबा जे अनदेखार के हों देखेल तो के इनाम देवी। बड़वारी मन यार मेड़ मेड़ाई के उपवास ना करबा, उमान चेहरा के गोरगोरा बनाए, जेकर से आदमी मान उमान के उपवास करा थाई। सोचो, मैं तोहरे मन के सत्य कहत हूँ, उमान अपन इनाम पाई चुई खाए। जेखन तोय उपवास करिस तो अपन मुड़ के तेल मखाओ और मुंह कान धो, जेकर से आदमी मन के नहीं मगर खाली तो स्वर्गीय आबा के ये बेदिस्तार के ये पता चलो कि तोय उपवास कराथिस। तोर आबा जे बेदिस्तार के हो देखेल तो के इनाम देवी। यह प्रभु का सुसमाचार है। क्रिस्त की जय। सुसमाचार पाठ के संदेश देवैया है को मोय फादर फ्रेडरिक संतमैर SVD। आज के सुसमाचार पाठ के मुख्य विषय है के चालीसा के समय हमर लगिन उपवास, बिनती, तपस्या और दया दान के पवित्र समय है के ये धर्म कामन के अपन बड़ाई चाहे नाम कमाए लगिन नहीं, मगर ईश्वर के बड़ाई लगिन और सच्चा पछतावा और मन फिराव के सहायता लगिन करे चाहिए। आई क्रिस्त में प्यारे भाई और बहन मन, आई से हमरे चालीसा के पछतावा, चालीसा चाहे तपस्या काल के पवित्र समय शुरू करा थी। चालीसा चाहे खरवास कहले अनेक जन शुक्रवार गोश्त खाए, क्रूस रास्ता जाए और इस समय में शादी बिहा और नाच देख नी करे के एकला सोचिल, मगर चालीसा के असल मतलब नी बुझे खोजिल। असल मतलब तीन तो है। पहला, चालीसा काल पास्का परब के तैयारी के समय है के पास्का कहले इब्रानी भाषा में पार होवे यानी पार करेक बुझायल। यीशु अपन जीव ठान द्वारा मारण के पार कर के अनंत जीवन में ढुकलाए, जेकर से हमर लगी चालीसा समय पाप मन के पार कर के पास का समय नवा जीवन यानी पवित्र जीवन अनुभव करे के विशेष मौका है के। दूसरा, चालीसा काल अपन स्नान संस्कार के कृपा के नवीनीकरण करे के समय है के हमरे स्नान दिन पाप से पार होई के नवा जीवन पवित्र जीवन पाई रही, मगर उकर पाचे हमरे फिर से पाप कर के चाहे अपन विश्वास अनुसार नी चल के अपन स्नान के कृपा के हेराई देही, चाहे उकर पवित्रता के मालिन कई ओके फिर से नया करे लगिन ये विशेष मौका है के। तीसरा, चालीसा काल पछतावा और मन फिराव के समय है के पछतावा और तपस्या के जरिए पाप और स्वार्थ के मोराए चाहे दमन करे और पास का दिन यीशु संगे एक नया और पवित्र जीवन धैर्य के जीव ठेक और स्नान के कृपा के फिर से नया करे के मौका है के। चालीसा के ये मतलब के हमरे कैसन पूरा करब। आज के सुसमाचार पाठ में यीशु तीन टो रास्ता, तीन टो साधना के सहारा ले जे कहें, यानी दयादान, विनती प्रार्थना और उपवास। ये तीनों के अक्षर नीले के चौड़ा अर्थ से बुझे चाहिए। दयादान के अर्थ खाली दयादान के चंदा देवे के ना लगे, खाली दान दक्षिणा देवे के ना लगे। इकर चौड़ा अर्थ में सो भला काम, विशेष करके तकलीफ में पड़ल आदमी मन लगिन जे भला काम हमरे करिल, दया के काम करिल, सेवा के काम करिल, मदद काम करिल और अपन चीज वस्तु चाहे संपत्ति में से कुछ गरीब और जरूरत में पड़ा आदमी मन के उदार दिल से देवे के गुण, ये सब दया दान में मिलाल आहे। दूसरा, विनती प्रार्थना में ज्यादा लगाव लगाए। जो भी हमरे सब समय विनती प्रार्थना करिल होले हो, चालीसा में तनिक ज्यादा विनती करे, विनती में ज्यादा मन लगाए और ईश्वर संगे संबंध के ज्यादा मजबूत करे। लेकिन आज के वचन हमरे के न्योता देवेल, कारण कि विनती के सहारा बिना हमरे उदारता से दूसरा मन के सेवा और भलाई करे नहीं परिल। ईश्वर के कृपा बिना भला काम करे बहुत कठिन लगेल। ये लगिन कि हमार स्वार्थ हमरे के भला काम करे नहीं देवेल, भला काम करे से छेकेल। तीसरा, चौड़ा अर्थ से उपवास के माने खाली खाना पीना छोड़े ना लगे, मगर त्याग, तपस्या और मन दबाव करे को बुझायल, जैसन कि निशापान, रीझ रंग, खराब गोइठ, खराब काम इत्यादि के छोड़े। परहेज कहले खाली अपन पसंद के खाना पीना जैसन कि गोश्त के छोड़े नहीं बुझायल। सब रकम के उपवास और परहेज हमरे के फस्ता और मन फिराव करे, यानी बुराई के छोड़े और ईश्वर बटे घुर आवे के लिए मदद करे। चालीसा बाकी समय से ज्यादा उपवास, परहेज, विनती प्रार्थना, तपस्या, भक्ति और त्याग करे के समय है के। मगर ये पुण्य कामन के असल मतलब का है के? ये पुण्य कामन के अपन स्वास्थ्य रक्षा लगिन, जैसन के कोलेस्ट्रॉल कमती करे, शुगर लेवल के घटाए, शुगर लेवल के उतराए और घतर के कसरत करे, ये उद्देश्य से नहीं करे चाहिए। मगर हमार मान फिराव चाहे जीवन सुधार करे के सहायता लगिन करे चाहिए। ईश्वर हमार दिल के बात के जाने। यीशु कहन कि ईश्वर के नजर से कोनो लुकल नहीं रहेला। वो जानेन कि हमरे ईसन रकम के पुण्य काम सचमुच मन फिराव चाहे देखावा लगिन, सचमुच मन फिराव चाहे जीवन सुधार करे के मतलब से कराती कि इके अपन नाम कमाए चाहे दूसरा मन के देखावा लगिन कराती। चालीसा में अनेक जन शुक्रवार और क्योंकि मान बुधवार दिन गोश नहीं खाइल, क्योंकि मन मछली हो नहीं खाइल, क्रूस रास्ता जाइल और निशापान के छोड़ देविल, ये तो बेसके। मगर खा लगिन ये सब कारिल, खाली गतर के दुख देवे और ईश्वर पर से कोनो कोनो कृपा दान मन के विशेष छाड़ चाहे छूट पावे लगिन कि ये सब पुण्य काम करके हमरे ईश्वर से फर्स्ट क्लास सर्टिफिकेट दाबी करे खोजिल की, नहीं तो ईश्वर के गोटेक पुतला लेके बनाई के वो के दबाई दबाई के अपन मांग पूरा करे पड़ती, हाँ कि नहीं? ये सो आज के सुसमाचार में कहें कि ये भक्ति के कोनो काम माने भक्ति के या धर्म कर्म के कोनो काम के आदमी मन के देखावट लगी नहीं, मगर ईश्वरीय प्रेम से प्रेरित होई के अपन आत्मा के शुद्धिकरण और क्रिस्तीय जीवन के सुधार लगिन करे चाहिए। भक्ति के कामन सच्चा पछतावा यानी मन फिराव के चिन्ह होई चाहिए, आदमी मन के सामने देखावट लगिन नहीं। ये सब धर्म कर्म ईश्वर संगे नजदीक संबंध जोड़े, पाप और बुराई के छोड़े और मन फिराव करे के माध्यम साधन है के। सुसमाचार पाठ में यीशु कहन की हम धर्म काम मन के ना ईश्वर के खुशामद करे के मतलब से, ना आदमी मन से शाबाशी या प्रशंसा पावे के मतलब से करे चाहिए। वो कहें कि ये धर्म काम मन के डीप डीबी नहीं पिटवाए चाहिए और आदमी मन से बड़ाई पावे, शाबाशी पावे के मतलब से नहीं करे चाहिए। वो तीन बेर कहें कि जे मन ईसन करें से मन अपन इनाम यह दुनिया में पाई चुई खाए। कैसन यह दुनिया में वो मन अपन नाम कमाए, अपने के धर्मी आदमी कहलाए, इज्जत और उच्च उच्च स्थान पावे के इनाम पावे। तो दूसरा दुनिया में इनाम पावे की जरूरत कहाँ है? वो मन नी सोचेन के दुनिया के इनाम कितना अस्थायी है के, दुई दिनियारी है के। वो मन ई दुनिया के अस्थायी और नाश होवैया इनाम पावे लगिन आवी दुनिया के स्थायी इनाम के हेराई देवेन। सेकर से हमरे अपने के पूछा का हमार चालीसा के विशेष भक्ति और धर्म काम जैसन की ज्यादा विनती करे, उपवास करे, दया दान देवे, क्रूस रास्ता में भाग लीजिए, मन दबाव करे, नाच डेग रीज रंग नहीं करे, शादी विवाह नहीं करे इत्यादि। हमरे के अपना स्नान के करार मन अनुसार चले और विश्वास के बढ़ाए चाहे गहरा करे, पछतावा करे, ईश्वर टिन सगरो शक्ति और दिल से घुई रावे लगी मादाइत करेल की। स्नान दिन हमरे पाप छोड़े, शैतान के छल कपट, वोकर काम धंधा और धूमधाम के छोड़े के करार कर रही। असल में यखन के युग में बड़का बड़का पाप, बेईमानी काम, घुसखोरी, लड़ाई झगड़ा, बैर भाव, हिसिंगा पटंगा, मार धार, घुसखोरी, अन्याय, शोषण, व्यभिचार और निशाबाजी इत्यादि सचमुच में शैतान के धूमधाम है के। चालीसा के समय हमरे गंभीरता से विचार कर के देखा कि जब जब हमरे इसन काम धंधा में फंस जाए तब तब अपने के दूसरा मन के समाज और कलीसिया के का नुकसान कराती और उकर चलते ईश्वर के प्रेम से अलग होई के कितना दूर दूर तक चल जाही। इसन सोच ऊपरे चिंतन करब होले हमरे के ईश्वर बटे घुरे और जीवन सुधार करे लगिन सहायता मिलबे करी। ये मतलब से का हमरे मन भलाई करे, विनती करे के जोर करे, त्याग तपस्या और मन दबाव करे तैयार आही की। चालीसा में खाली गोस खाए छोड़ देवे और बीड़ी सिगरेट तंबाकू निशापान नाच गान के छोड़ देवे के अलावा आधुनिक दुनिया के दरकारी और मांग अनुसार दूसरा दूसरा नया नया परहेज त्याग तपस्या करे चेष्टा करे चाहिए। जैसन की नंबर 1, पासे के जगह जाए लगिन बस स्टैंड, रेल स्टेशन चाहे बाजार, बाइक में नहीं जाए के पैदल जाए, पर्यावरण के रक्षा लगिन। नंबर 2, पानी के बेदरकारी बर्बाद नहीं करे, धरती के बचाव लगिन। नंबर 3, बिजली बत्ती और पंखा के जहां जहां दरकार न खे उके चालू नहीं रखे, जल्दी बंद करे, धरती के संपत्ति जैसन की पानी और कोयला के बचाए लगिन जकर से बिजली के बहराएं। नंबर 4, मोबाइल फोन के फालतू फालतू गोइट लगिन व्यवहार नहीं करे, जैसन की आज का तिहान बना, यानी फोन के बेलगाम धरे और व्यवहार करे के आदत, ये आदत से तपस्या परहेज करे। चालीसा भाई मोबाइल फोन नहीं धर के गिरजाघर जाती एतवार दिन को का बता, आगे मोबाइल फोन नहीं रहे खन हमरे मन कैसन जात रही। नंबर 5, भला काम लगिन गुप्त से कोनो दान दक्षिणा देवे, दान दक्षिणा दे के अपन नाम, दान दक्षिणा दे के अपन नाम के गिरजाघर में ऐलान नहीं करे के अर्जी करे। नंबर 6, अपन घर में जगह है बोले पड़ोसी छुआ मन के फाट पड़े स्टडी करे चाहे वो मन के ट्यूशन लगिन जगह देवे। नंबर 7, कोई बीमारिया मन के लहू जब दरकार पड़ेला, ब्लड जब दरकार पड़ेला तब फ्री में ब्लड डोनेशन, लहू डोनेशन करे। नंबर 8, झगड़ा और कहा कहीं से परहेज करे। नंबर 9, अपन संग चाहे पड़ोसी के अपन संगे गिरजा ले जाए, उपवास विनती ले जाए। नंबर 10, घर चाहे गांव टोली में बिनती चलाए के भार खुशी मन से ले जाए। नंबर 11, अपन घर पासे के डहर रास्ता किनारे बाजार दिन पिए पानी के जोगाड़ करे, वहां गोठे गगरी में पानी और उकर पासे गोठे माग मड़ाए। नंबर 12, बेमरिया मन के देखे जाए और उमन के दिलासा भरोसा सहारा देवे और उमन ऊपर विनती करे और उमन के भेंट करे जाए बेरा खाए के कुछ चीज के धैर्य के जाए, विशेष करके कोनो फल। नंबर 13, महुआ पीछे के सुविधा लगिन जंगल के चाहे गाछ हेठे आइग नहीं लगाए, गाछ खुट के रक्षा लगिन, जंगल के रक्षा लगिन और डांडा निहेर के लंबा समय महुआ बीचे के तपस्या करे, हमर धरती माता के, धरती माँ के बचाए लगिन। इकर में से रौरे कौन उपवास चाहे परहेज के चुने खोजिल। फैसला करो, एक दुई टुके चुन लेवो। अगर चालीसा के अच्छा से पालन करके पास का समय नवा नवा जीवन के खोजार में आही हले का लगी करने से एक दुई ठू त्या तपस्या के गंभीर से पालन नहीं करब अपन इच्छा से चुन के। प्यारे भाई और बहन मन, चालीसा के पुण्य समय में रवरे मन के ऊपरे दयालु आबा ईश्वर के दया के नजर भरपूर उतरोक, भरपूर रहोक और रवरे मन के भक्ति और धर्म काम पास्का के नया जीवन बटे रवरे मन के 40 दिन के यात्रा में ले चलोक। विनती, हे ईश्वर, रवरे दयालु है कि मोर ऊपरे दया करू। रवरे दया के सागर है कि मोर दोष गुनाह के माफ करू, मोर दुष्टता धोई देवू और मोके पूरा पूरी शुद्ध करू। आमीन।